गॾनि गुरूर उन्हनि सां गॾु आहे। जंहिंखे ॾिस हर को पंहिंजी पंहिंजी फिकिर में पूरो आहे को जेको इन घर हिन माउ जे बारे में सोचे, जंहिंजो नालो रियासत आहे को जेको इन्हनि ॿारनि जे आइंदे जे लाइ सोचे आहे को। यही खराबी है, यही खराबी है। तो मैं निजाम साहब थोड़ी तबियत सुधर लगनी थी शुरू थी वेंदो आई हर एक तहकी लटसाव कम हलाइण। छा थी वियो अव्हांखे? जानवरनि वांगुरु ॾाढो पिया हिक ॿिए खे। ही इंसानी मुआशिरो है, हिते ही जंगली उसूल हरगिज़ न हलंदा। छो मट करे तव्हां हर कंहिंखे डिजाए रखियो आहे घर में, पर आउं हिकु पको उसूल परस्त आहियां, कंहिंखां डिजा कोन थो। तोखे चयमि न चुप कर। ताक़तवर भाउ, तव्हां ग़लती पिया करियो। ये विहण ॼणण में कहिड़ो फ़ाइदो? अम्मा मां चवां थो इहो सॼो कमु हिन गुरूर जो आहे। गुरूर खे कॾहिं ॿाहिरि उछलायो त सभई नफ़रतूं पंहिंजो पाण ख़तम थी वञनि। ताक़तवर साहब ही छा पियो चए? सच जे मुंहं में त मच थो भरे। ही उसूलन जेको की चवे थो सो सच आहे, ऐं सच खे न सिर्फ़ु ॿुधणो पवंदो पर सहणो बि पवंदो। तू अञा ॻाल्हाई पियो? मूंखे ख़बर आहे त अमुन जे अचण खां पोइ तव्हां सभिनी खे क़िस्म जो डट मिली वियो आहे। शायदि इन करे तूं मशीन थी पियो आहीं। इन में शींहं थियण जो कहिड़ो सवाल? हा, कानून जी पासदारी ऐं उसूलनि जो एहतराम करणु असां सभिनी जो फ़र्ज़ु आहे। माफ़ कजो ताक़तवर भाउ, इन पाबंदी अवां आज़ाद न आहियो। तोखे असां उन करे पालियो कानून त हिकु ॾींहुं असांखे अखियूं ॾेखारी। इन में अखियूं ॾेखारण जी कहिड़ी ॻाल्हि आहे? जेको सच आहे सो चवणु घुरिजे, ऐं जेको ईअं न कंदो सो मुआशिरे ख़ुदा ॿिन्ही जॻह गुनाहगार लिखिबो। ईअं विणनि ॼणनि सां मसला हल न आहिनि थींदा। वही करे थधे दिमाग़ सां मसइले हल कढो। कहिड़ा महिमान आहिनि जेके घर जे भातियुनि जे ज़ाती मामलनि में दख़ल पिया ॾियनि? हा, इहो त आउं चवां थो। तव्हां केरु थींदा आहियो घर जे ज़ाती मामलनि में दख़ल अंदाज़ी ॾियण वारा? तूं बि त महिमान आहीं। आउं छा में महिमान आहियां? आउं त मालिक थींदसि हिन घर जो। की ताक़तवर साहब? हा, हो वॾो आयो मालकी करण वारो। ये जागने कब ॾिसण छॾे ॾे, हल हल रस्तो वटि पंहिंजो। तूं केरु थींदी मूंखे रस्तो ॾेखारण वारी? मां नूंहं आहियां हिन घर जी, सम्झे असल मालिक। इन मालिकी हक़ खसण जी कंहिं कोशिशि कई त मां भरपूर एतिराज़ करण जो हक़ रखां थी। तो अॻे केतिरा एहतिजाज कयनि, छा वरियो अथई? इन करे चवां थो इन एहतिजाजी वाट छॾे ॾे ऐं मुंहिंजी छपर छांव हेठि रही करे पंहिंजो कमु कंदी रहंदीअ त फ़ाइदे में रहंदीअ। तव्हां बसि आउं वधीक कुझु कोन थो ॿुधणु चाहियां। छा तव्हां पंहिंजे गुरूर जे करे मूंखे बेदख़ल कंदा? तॾहिं त चवां थो हिन गुरूर खे कॾहिं ॿाहिरि उछलायो। जेकॾहिं हीउ हिन घर में हूंदो त रुगो नफ़रतूं ई नफ़रतूं हूंदियूं, न मोहबत रहंदी, न ईमान रहंदो, न अमन। कीअं अमन? आउं तुंहिंजी ॻाल्हि मां मुतमिन आहियां। जवान तू कहिड़ो आहे? उसूल। हाँ? उसूल। एवा तू? इंसाफ। हाँ? इंसाफ। हाँ। अब तू? कानून। कानून थे। कानून।
जेका बारी मार मैडम तू अस्सलाम वालेकुम अस्सलाम के मैडम नालो छा हाँ सियासत अमा तू रियासत अब तू अमन अब तू अंदर तुझो नालो यकीन यकीन है ई लठा हो गए अब तू केड़ो है तू निजाम निजाम तुझे हाल क्या तुझे को घर में साफ संभाल रहा है ना तू हेड़ो निजाम तू भगल टुटल आसा जाके हेड़ा आला होई वो पहाड़ आवाम ने ये हालत था ना अब तूने हाल हेड़ा क्या गया ठीक है ला वो तो पानी भाजी सियासत का पूछा के ओ मिली हुई मिली हुई अच्छा ये छा पे करे हां छा पे करे लगा इमदाद अरे सियासत मिली है इमदाद की है ना सियासत सलाम अलैकुम अब वालेकुम सलाम ते मिनट ॾाढो घटि हूंदो मसलो ॿुधाए पंहिंजा मसला ॿुधाए मसला बता ओ असीं परे खां आया आहियूं ओ त पोरे खां पानी कोने रोड कोन्हे बिजली महंगाई इलाज बेरोजगारी हाँ फसल आबाद कोन्ह थींदी हाँ हिकिड़ी महांगाई बेरोजगारी अचर अचरो कोने अचर अचरो हाँ। यो बे कम ते सो इनके कम मिले ही कोन मिलियो ही कोन रात जो सुतो ही सुमना ही छा कर जो दई पने पाण के फांसी सुमर जडी मरियो जे अज अचर वारो छोरो सुमर ते मरियो तो सुबाणे कमी ते वारो छोरो जुमे ते मरी विदो लियो इनके जा ए निजाम आराम ही हालत ना दी बता हैं सजरी निज़ाम खे संभाले न ये निज़ाम में अहिड़ा हाल हूंदा त असांजो छा थींदो महिरबानी करे मुंहिंजो कमु आहे रंग बदिलाइण बुत जल असांजा मसला असीं केॾां वञूं भला रंग केरु ॿुधंदो असांजी वोट वठण महिल अचे उन महिल रंग बदिलाए इंसाफ ॾे वञो इंसाफ़ दा ये वाली जाए हलो हले इंसाफ़ हलिया थो हल हीअ अथई इंसाफ़ के इंसाफ़ इंसाफ हा तो के राजा अब्बा दादा गोले गोले मरी गया अल्लाह केड़ी कद में लिखियो भी इंसाफ़ दा असीं परे खां आया आहियूं रोड कोन्हे बिजली कोन्हे पाणी कोन्हे बोरे यार रोट दा मरीज कड़ियो निकरू गस में पुजो ही कोन बोरे ते बड़ी मरे होते गस में आबादी छीन कोन किॾां वञो सुन हा सुन मता सियासत ते वियासीं हाँ। उन मोकिलियो अॼु हां और इंसाफ़ सां मिलो उते को दुख न न जवाब हड़ तेल कान करे सुन हर कम असूल जे ताबे रही कनो तव्हां असूल सां मिलो ओ शुनवाई ये री केड़ी बूटी है ये रियासत है रंग हल बी शुनवाई हल यार ये केड़ी बूटी है हीअ ते जवान जेदा सोलो दे कपड़ा तो खराब करे साहब जा वाह उसूल ला ला वाह सब मैंने मसला खणी आया सियासत कर गया थी उन्हें हमारा मोकलियो मेहरबानी करे जरा बताया था ना जुल्म में पानी कोने रोड को बिजली कोने इलाज बेरोजगारी महंगाई कितना हो बता गरीब हो कितना हो सुनो बाबा ये बात सब मेहरबानी करो तो सुन आऊं तो तव्हां जे लाइ कुझु कोन थो करे सघां तव्हां कानून जो सहारो वठो कानून ई तव्हां लाइ कुझु कंदो ये वरी केड़ो थंपो है सुनवाई सुनवाई ये को नौ थंपो है हल हल तो बहुत कानून इतने किथे हो ओए ही कानून हल कानून
को गरीब ना जुल्म ना कर बेबरा धने मत क्यों ठक आवाम को कुट कुटा अब ऐसा है अब रोड कोने पानी कोने बिजली कोने इलाज कोने जरा इतनी दबा कुछ भी लोग कानून ना आयो असा आवाम दी तभी इबादत करदा आवाम दी डेड़ी बोड़ी ना हां सियासत डट गया थी तू आ जा और इंसाफ ना मिला इंसाफ डट गया उसूल ना मिला और उसूल तो ना मोकलो मुंहिंजो कमु कानून जी पासदारी करणु आहे पासदारी अब ये वाली था मेरे आधा बच्चा बुक ना पड़े वो तो अगर को पने पासदारी लगी है तो हना बुट बच्चा के बुक दे बेटा उदा उगा हां पिला तरीन करे उनको सुनवाई बता सुनवाई गरीब तो लंबा मामला वो सुनो भाई वो देखो घसने रास्ते ने दिखे ना मुझे को बुधा के डाल कर गुरु ॾा वञो हां गुरु ये को नौ नेटवर्क है या हां अब हला हियत अस्सलाम वालेकुम अब गुरु तो है हां बस करो करो अब आसी मसला आऊं चाह तो इते कम कोन थिंदई हैं कोन थिंदई चाह पियो ये वाली क्या हां लगा जा तू ता ये तो नहीं सुनवाई के ना कम तो थे दिसू ना दिस हां हां गला गला बधाई बधाई सियासत डट गया सी उन्हें मोकलो उसूल इंसाफ ना इंसाफ उसूल कानून ना नीचे वेरे ताकत वाले बच्चे घर में मामला तो दे कुछ खर्च ले उन्हें तो दाना मोकलो बच्चा बुखुन दे मसला छा बुधाए इतने बुध लिस्ट पाने मसला ले बुधा तो बुधाई हां तो हाल बुधायो रोड कोने अस्पताल कोने पानी कोने जरायत तबा भूख में मरो बेरोजगारी किदा वने मेहरबानी करे मसला डालो हां बुधिया हां तो नहीं सुनवाई मसला तो इन पंजी जाए थे और असल में तो ही ने पंजी हालत या जिम्मेदार पाण है छो हां चंगाई कई गीची में पई असी आई की हां बाउंड्री ना दे इने करे जिम्मेदार असी साहब के करे चंगाई कई गीची में पई है साहब के करे वो पाण गुरु रे भाषा केड़ो गुरु करे असा के कस दस किदा वने काय सभी में किया है हां सब ने आना मोकलो तो ना असल में मसलो यो है जो तमा मुख्य छडे रिनो तडे तमा इना आ असा ने के सजो इने पाण असा के करे नु असा रे के सजो गाल को करे इने पाण असा के साया करे देते बैठा हां तमा मुखा पुछण आया है या मुखे बुधाइण आया है तो असी तो सलाह असा के गस दे हां गस दे मेहरबानी करे साया गस दे कस उदा सा के तोरो पंजे पाण में गुरूर आयो पंजे पाण में गैरत आयो सॼो सिस्टम जेको अथव न हां अगरि तई मुंहिंजो साथ ॾियो था मूंखे पाण सां गॾु खणो था हां हां जे तू असा जो साथ दे असी पिछो दासी छो को हां दुख में असी कमाई आई दवांगे इन दुख दे पंजे पाण को पूछो बे हां घर जी जगह वॾी आहे न हां रियासत उन जे अॻियां वञी एहतिजाज कयो थोरो गैरत जॻह पंहिंजे पाण में सुन भाई गाल तुझे सच्ची रियासत इन्हें घर जी मालिक हले सही है मसला जैसी रात तो हुन्ने के मिनट करे हुन्ने के कर रुको सुनो कानून ना वने सियासत असर जंग गेसी अवाम रस्ते ने तेसी या अवाम जेका रियासत जेका गुंगे या उगला विचंदी इसुजे ए पाजो जो निजाम या लगे लूलो डगड़ो पनेगा पाण आवाम भला इनेगा वो छो ना पाण वाउंट में पी रहो हां आज तुम्हारे 4 परिया था है यो रे के दिनो हां गोठ जा मानु सब गेले ना बुधाड़े गरीब मानु खर्चो की थांदो बकरी विरिया दारी बकरी हां ओ दादे कम थियो ए छाजो ए बकरी ये विकल दारी
अधु किलो खीर उनमें मुझो घर हले चलो अरे बच्चा मजा ले कोथा दे ओस्टा पाण मोटा थी पुंदा वो क्या ये की बकरी विकरी हाँ पो उहे पैसा खणी ईंदा सी पंहिंजे माण्हुनि ॾांहुं जेके 1000 माण्हू पाण सां गॾु हूंदा अरे पो उन लाइ छेरी बते ॿुध ठाहींदासीं मतलब तो अज बो सुबह छह 1000 में तू मेरे पे अरे कॉपरेट यही कदा दे हाँ भाई ना जब मार के पूरा कौन पाजी कुर्सी बाहर लाइंदासीं सच्चो हम जूता खाए कर तमाम बिल्कुल एहतिजाज कर अवाम जरीन कहते अवाम बमन धमाके में अवाम मरे हिन्ने ने कहता ई तो पानी एसी के कमर में थाते दा बैठा वोट जो हिते पुजाए अवाम हां इने कह छोड़ो पापा पियो आई चूतिया पाल त फेरी यही थी दोन बस हां यही करूं मैं पान के खड़ा दी न मस्ती कही है गो हिकिड़ो मिंट जीत ऐं यकीन आहे ऐं आउं इहो चवणु चाहींदसि तव्हांजो बि तव्हां यकीन कॼी वियो थोरो पंहिंजे यकीन खे पाल कयो डप डप कुर्ती भैया मुंहिंजा पुट ॿुधो मुंहिंजो नालो रियासत आहे अवां सभिनी जी मां आहियां मूं तव्हांखे जेको दर्स ॾिनो हो तव्हांखे यादि आहे मूं जेको तव्हांखे दर्स ॾिनो हो हा मां तव्हां चवंदा हुआ त इरादे जी आज़ादी ऐं बुरे भले जी तमीज़ इंसानी जबलत में शामिल आहिनि मामा तव्हांजा चयल लफ़्ज़ अॼु बि मूंखे यादि आहिनि त गुरू असांखे इरादनि जी नेकी यती तोड़े सुठे ऐं ख़राब जी तमीज़ कराए थो ये तो पहली भी जागा ये सही है पर ये तॾहिं मुमकिन है जॾहिं गुरूर इंसान जे ताबे रहे पर जेकॾहिं असां पंहिंजे ग़लति इरादनि ऐं गुरूर जे ताबे रहियासीं त कॾहिं बि मुस्बत फ़ैसिला करे न सघंदासीं हा मां तव्हांजो दर्स अॼु बि मूंखे यादि आहे तव्हां पंहिंजे गुरूर खे सही मक़सद जे लाइ इस्तेमालु करणु सिखो ऐं पंहिंजे पंहिंजे हिस्से कमु कंदा वञो ईअं करण सां अवां में हिकु ज़ोक़ यकीन पैदा थींदो अब ॾिठे की मिनट में रंग बदली करे जन हाँ। रंग बदली कर मूंखे बि यादि आहे तव्हां चवंदा हुया त इंसान जंहिं बि ॻाल्हि जो पुख़्तो इरादो कंदो आहे कुदरत उन जी तकमील लाइ संदसि मदद कंदी आहे सच चवंदी आहियां मां मेकअप केतिरी महिल जॾहिं यकीन पुख़्तो थींदो त नफ़रत जूं ज़ंजीरूं कटिजी वेंदियूं यकीन निगाह सां तक़दीरूं बदिलजी वेंदियूं बेशक अल्लाह ताला